यौन ले जो तो जल ले प्राण सुख रहलिए। Hello hello. पन भरनी बहिन सा। हे गे बहन जी। हाँ। हे गे, शरीर कते कर महकै छै। लागऽ नहि छै जे कहियो नहबै छै नहि गे। ए गे पन के पन भरनी बहिन सा। ए, पहिले होने जा। बहिन सा, आगे बा बाइना, आगे गोरा तोरा लागी योगे। एक कारी योगे झुकी परना नमुआ। यब पाकी आई नारा पने एगे बा बहिना। आहो तू दुलबा। आहो तोहारो शरीर रासायन। आहो गाथा बाबू करा ऐछा। आहो याजू इनार पर एहो दू पूरबा। आगे बा बहिना। एक मारी एक जाई पोगे। एक पाती आगे ना अरपा। यब याजू वे के दिन माने एक बा बहिना। ए, पहिले होने जा। बाप रे, शरीर कते महकै छै। ए गे बहन जी, देखी पुरबा बहै छै बहन जी गे। पुरबा लहा लह करे छै बहन जी। ससे बहन जी, पूरब के ना पश्चिम के नहाबैया। बाप रे बाप। ए गे बहन जी। हाँ गे। महकै किया एते छै गे? देह सड़ि गेलै। ए हो दुर्बल बाबू। हम पेन के पेन भरनी बहिन सा। एवे बूढ़ा बाबा सबके नाक नहि छै, ओने जा। ए गे बहिन सा। हे, कहै छै ओने जा। कते से कार कौआ के पकड़ि लेलह यौ। ए गे यौन जल के कया छिए गे यौन बिना। ए गे जल ले प्राण सुख रहलिए। ए हो। हाँ। ए हो, उ कार कौआ कते से लाबलो? ए गे पेन के पेन भरनी बहिन सा। हाँ। ए गे ई हमर संग साथ में रहिए। ई कौआ छियौ। बहिन सा। हाँ। ई हमर संग के कोई छिए। ए हो बाबू। हाँ बहिन सा। जते जाइ छै इनार से निकलि जा बाबू, इनार के पानी खराब भए जेतै। ए गे बहिन सा। हाँ। ये दुर्बल भैया के एक चुरू जल पिला दे। तब ये इनार से हम चल जेबे गे। ए गे बहन जी, हाँ। आप की करबी? बहिन सा। हाँ बाबू। एगे जल नहीं पिले भी बहिन सा, ये चौघटिया इनार पर मर जेबोगे, तोरा सबके दुर्बल बोध लाग जेतो। हे हो बाबू। हाँ बहिन सा। हाँ। केहन तोहर my बाप रह कि ये भरल जवानी में कोरिया गति पर घर से निकाल देलको। केहन देवता बाबा के सेवे रहो। आगे बाहिना आगे निके रहे माई, निके रहे बापा, निके रहे गे बहिना। आगे बाहिना निकेरा माई गे बापू, जा। निकेरा गे बाहिना। आगे बाहिना नीके गे देवता के हमहू गे से बलिए से बाबे कलिए गे बहिना। आगे बाहिना निकेरा गे हमारो गे देवता, निके देवता के सेव राई। आगे बाहिना अपन करम से गे बना लोगे कोरिया, बनिए गलिए गे बहिना। आगे बाहिना अपन करम से बनिए गेलिए, बुरा बाला बनलोगे बाहिना। बहिन सब। हाँ बाबू। एगे निके देवी देवता के सेवे रहिए गे। बाबू। बहिन सब। हाँ। कंटा भगवान के साथ हम गलती के लिए एगे पन के पन भरनी बहिन सा। हाँ बाबू। कंटा गलती के लिए भगवान एते बड़का सजा दिलकैये। बहन जी। हाँ। जल्दी से ये दुर्बल भैया के जल पिला दो। बाबू। हाँ बहिन सा। हे गे बहन जी। हाँ। की करबी? लागे छै मरि जेतो एते। बहना जी। हाँ। हमें नहीं पिलाबोगे। मरि जेतो तब की करबी? तू पिला रही। हे गे बहन जी। हाँ। हे गे बहन जी। हाँ। जो मर जेतो ते कोढ़िया बोध लाग जेतो। तू पिएबी तऽ पिया दे, हमरा करिया बोध नहीं लागे छै जो। देखै छियै बाबा कते ठल छै, कहै छै हमरा कोढ़िया बोध नहीं लागे छै। एगे ललका बाबा की कहलको रहे? हे गे ललका बाबा के बात के छोड़ दही। तब तो अपन बाप के बात लाबो। देखै छियै बड़का बाबा कहै छै तोरा बाप के बात लाबो। हे गे बहन जी। हाँ। हे गे, बड़ा कोमल शरीर है, ज्यादा उम्र के नहीं छे बहन जी। आइ जो इनार पर मर जेतो, कोढ़िया बोध लाग जेतो। हमें नहीं पिलाबो, तू पिएबी तऽ पिया दे, हमरा नहीं लागतै। हे गे, एकर मुंह कान कते भक्सल छै। एगे लागे नहीं छै वन से जे दर्शन भेलै यौ। की कहली? लागे नहीं छै जे वन तो नहीं खाय छै। पूछी ने। तू पूछी ते। ए हो बाबू। हाँ बहिन सा। खाए पिए रहो न कहियो बाबू। ए गे पानि के पानि भरनी बहिन सा। हाँ बाबू। बहिन हमर सुख चैन छीन लेलकैये, बिना यौन बिना जल बिना नींद बिना नारी के। ठीक। बहिन सब भगवान हमरा 12 बरस के बन लिखलकैये। ठीक छै बाबू। बहिन सब बाप रे, बहुत महकै छै, ओने जा। जल्दी से ये दुर्बल भैया के जल पिला दो। ओने जा ने। तू पियाबी त पिया दही। हे गे बहन जी। आगे। ठीके छै, हम ही पिला दै छियै बहन जी। ठीके छै। एगो छोरा की करे रे इनार पगी बहन जी? ऊ छोरा के कभी दू गुना गोर लखा है ते एगो चीज ना दू गो लखा है ते पूछी ते कहलियो ने। अतयाजू गे। ए गई दुलारी गई आजू गे दीनमा। ए गई जलपा भरबई दुलारी। ए गई भरल बैया में गे। ए इना अरबा। आ ए गैया जुई गे आगे दीनमा। ए गई भारी आई के सहोदारी। ए गई भारी आई के हमें जाला। ए गई या। आ आ आ ए गई भारा पई गे बहिनिया। बिट्टू। एक बारा बगैया चुमे के एक दिन। ए गे बहन जी। हाँ। ए गे गगरी में जल नहीं एलो बहन जी। हमे कहलियो ना ने पियाबै ले। आब की करबी, कौन जवाब रानी माँ के देबी बहन जी? हाँ। अब कौन जवाब रानी माँ के देबी? हमे कहलियो ना ने पियाबै ले। से नहीं ते एक काम कर बहन जी। कौन काम? एक छरा पट्टी में बालू मिट्टी छै बहन जी। हाँ। पानी नीचा चल गेल हेते, उघैल नहीं जुमै छै बहन जी। आचल खुटबी। से ने ते दोनों बहन आंचल खूट जोड़ के देखी पानी तक पहुंचैये कि नहीं। देखी ते। आए आगे बाहिना आगे दूरा बालना मासा गई आगे याचा उठा गई जो चोरी आई। आगे आजू दी इनारा में एक बा अहिरा। आगे बा बाहिरा आगे आचल कूट जो रलोगे। आगे आजू वे के दिन दीनमा आत जोरा पे नकलियो हे गे माँ माइयो। अब गई तू उलरी। आगे काता ऊन देखी आइगे। आगे जाला के राउदे के समा। आगे देखा तेन करियै एक का आही। आगे बा पाइना आग गाता होने दे दियाइगे। आग जाला के उदे ए सबा। आत देखा दे में तलियई एगे माँ माइयो। एक भनजी हाँ। लागै छै घिननमा कोनो जादू गुण जानैये। हमे कह दियो ने ने ना भी एकरे घिननमा के नहीं तो सुख जेतो पर। सही कह रे बाबू। एक या ये कोहिया के इनार पर मारू घर से मार देबै भनजी। हाँ। रे घिननमा रे कोन कुकर्म का कयै इनार पयले इनार के जलिनार सूख गेले। एगे पानि के पानि भरनी बहिन सा। हाँ। एक तर एक चुरू जल नहीं पिलैले बात और के क्या रहल छी गे। अरे कोरिया अरे तोरई रे पापा सा गगरी के जलबा आ गगरी में सुगलई रे। अरे कोरिया तोहरे रे पाप से सगरी के जलापा। कोने ने चरबाबा रानी के देबै देबे करबै रे कोरिया। ए के पानि के पानि भरनी बहिन सा। रे घिननमा बहिन नहि कह कोरिया तू। बहिन सा, ये चौघटिया इनार पर ये दुर्बल भैया के, ए के बहिन सा, मार कोरा से पीट के बोखार ले ले ये पानि के पानि भरनी बहिन सा। हाँ घिननमा। जब ये चौघटिया इनार पर ई दुर्बल भैया मर जतोगे बहिन सा, तोरा सबके दुर्बल बोध लागि जेतौ। रे घिननमा, अब हो इनार से निकल जो पपिया बा। बहिन सा। हाँ बाबू। से तोरा यार के ये चौघटिया इनार पर की भए गेलो ये? रे इनार के जल इनार सूखि गेलै, गगरी के जल गगरी सूखि गेलै। कोन जवाब रानी माँ के देबै? बहिन सा। हाँ। ए के पानि के पानि भरनी बहिन, बहिन साहब गे, बहिन सा। हाँ बाबू। चौघटिया इनार पर लियोगे। रे कोन जवाब रानी माँ के देबै बाबू? पानि के पानि भरनी बहिन सा, एक एक कते तोरा यार के घर लागे छौ, केकर पानि के पानि भरनी छी गे बहिन सा? रे एते मार मारलियो तोरा तो नाम ठेकान नहीं पूछना चाहिए, जगह से भाग जाना चाहिए। बहिन सा, एगे हम ने कोनो जादू गुण जाने छिए बहिन सब। हाँ। ई बात बताबे कि तोरा सबके घर कते लागैया, केकर पानि के पानि भरनी छी? रे हमर घर चम्पापुर लागै छै भांजी। एक बता दे, लागै छै मरि जेतै भांजी। बता दही। रे हमर घर चम्पापुर लागैया, जेमत रानी के पानि भरने छियै, सोलकी हमर नाम छियै। बहिन के पानि भरनी बहिन सा, एगे तोरा यार के इनारो में जल हेतो गे और गगरियो में जल हेतो। आइए, आप है भगवान के दरबार में प्रमोद बाबू का पोता पीयूष राज, इन्होंने बाबा धर्मराज की खाता में